सबसे पहले इस धरती पर मृत्यु केकरा भइल रहे? अकंपन नाम के एगो राजा रहे, जेकर बेटा के नाम हरि रहे। सबसे पहले मृत्यु ओकरे व्यापल। जवन कथा गोले बड़े तवन कथा का उठान बा। ई डायरेक्ट कहत रहे कि धरती पर भार बढ़े लागल तो धरती मैया गौ के रूप धारण करके ब्रह्मलोक में चल गई ना। महाभारत के युद्ध चलत रहे, अभिमन्यु मरा गई। चारों पांचों भाई मिल के अभिमन्यु के लाश के लगे शोक करतनी। वेद व्यास जी ओइजे आवतनी। अर्जुन धर्मराज पूछले वेद व्यास जी की आखिरी जवन लड़का के हमार मृत्यु व्यापल बा, आखिर मृत्यु है के? आखिर मृत्यु व्यापल का है? तब वेद व्यास जी कथवा सुनावे लगे। मारब कंजबड़ी सुन हो जाई। हाँ तू मनावल चाहता रह। हमार कथा रही किरवा सबे के नदी के एगो गया जिला बा। यहाँ से लगभग में 40-50 किलोमीटर पड़त हो का 80 किलो मान लिया चाहे जो भी हो। एजा से एगो गया जिला बा। गया जिला के फल्गु नदी में पिंडदान होला। फल्गु नदी में पिंडदान होला ना। ताकि गया के गया नाम कब से पड़ल, ओकरा में पिंडदान कब से शुरू होके लागल, सबसे पहले के कैले बा, यही हमार कथा रही। अरे की किताब के अंदर वाली खल बाबूजी तपनवा के ऊपरवा हो कि ताहिर छनवा। अरे हो कि ताहिर छना ए बाबुआ तगा के कहले न कि ताहिर छना। नाम के एगो राक्षस रहे, जे वीर बलवान रहे, ओकरा अपन शक्ति पर घमंड हो गेल रहे कि त्रिपुरासुर नाम के राक्षस रहे, जे रहे बाबूजी वीर बलवानवा हो कि ताहिर छनवा। अरे हो कि ताहिर छनवा। हम नचनिया से सब प्रकार के काम लिही ले। अरे हो कि ताहिर छनवा ए बाबुआ तगा के कहले न दाना। इहो नाचे नाचे है। मुंह होकर लगे थे कि मुझ के दवाई खाए ले। ए महाराज त्रिपुरासुर के घमंड हो गई। 87 बार देवता के प्रास के लेबा। कितना बार? 87 बार देवता लोगन के प्रास कर दिलस। हार गई इंद्र जी। जाके ब्रह्मदेव से कहे लगले कि कोनो उपाय करी, कोनो उपाय करके करा मारी मराई ना। ए महाराज भगवान ब्रह्मा कहले जेकरा लगे हमर उपाय नहीं खे, हमारा लगे एक उपाय नहीं खे। भगवान शिव के लगे चले जाओ, भगवान विष्णु के लगे चले जाओ। भगवान विष्णु के लगे जाता नहीं। भगवान विष्णु कह दिले जो हमरो लगे एक और उपाय नहीं खे। इतना बात जब भगवान विष्णु कहले समस्त देवता लोगन मिल के त्राही त्राही मान करत भगवान शिव के लगे गईल बाड़े। भगवान भोले दानी के जब इतना बात कहले कि कोनो उपाय करके करा मारल जाओ, भगवान शिव के क्रोध छा गईल। कहले जा त्रिपुरासुर के दल में खबर पेठवा दो कि केहू ओकरा संगे लड़े वाला तैयार हो चुका। ए महाराज एक ओरी से त्रिपुरासुर के सेना सजावल जाता, एक ओरी से भगवान शंकर के सेना लागल बा। दोनों ओरी से सेना लागल, रणभूमि में युद्ध छिड़ गई। लाठी बा का तता लाठी देखिए सिकोर भाई देखावा दो। खाली भाव देखावे के बा। भाव भाव तई लठिया द लठिया लठिया दर मारेगे ना। हां जी भाव देखावे मारल हवन। मारेंगे नहीं सिर्फ भाव दिखाएंगे। भाव अरे मारे ला। अरे आओ फिर आओ ना भाई। कैमरा सब्सक्राइब कर दो। जादव जी हल लाठी ले ला है ना।
भैंस भरावे से फुर्सत होगी दूल्हा ढीला हाँ। ए महाराज त्रिपुरासुर के शंकर जी के संग लड़ाई छिड़ चुकल है। आपस में रणभूमि में टकरा चुकल बड़े। अरे त लड़ाई लड़ाई अरे त लड़ाई हो कि देवदानों में होता। ए हरे हरे बोली क्या बोली रे क्या गुड़वा हरे गुडुआ हरे अरे त लड़ाई लड़ाई अरे त लड़ाई हो कि देवदानों में हो। ए बाबू अरे त केकर मैया दूध पियोले बारे केकर रे आओ ए बाबूआ का अरे त करत लड़ाई के हुक्का नहीं पाई। अरे त करत लड़ाई के अरे त पार नहीं पाई। अरे त त्रिपुरासुर गईले अरे त मराई हो कि देवदानों में होता। हर लड़ाई महाराज त्रिपुरासुर मरा गई। एने त्रिपुरासुर के रणभूमि में मरात कही ओने घरे गयासुर के जन्म हो जाता। गयासुर के जन्म हो जाता। गयासुर के धीरे धीरे उम्र बढ़े लागल। गयासुर के धीरे धीरे उम्र बढ़े लागल। 5 से 10 12 बरिस के भइल बा। कोनो लइकन के संगे खेले जाए लइका लागे पिनगावे के रे ई बिना बाप के लइका रे ई बिना बाप के लेकर रे आ तहर बाबूजी रे कहाँ गेले रे छोटू ए महाराज जौन भी लइका बोले ओकरा पटक के छाती पर चढ़ जाए। लेकिन चाचा आखिर कब तक। कब तक एक समय के बाद बा गलानी भई लइका के जाके माई से कहे लागल कि माई ए माई बोल रे माई कि आखिर हमार बाबूजी के का नाव ह का हो कहाँ बाड़े हमर बाबूजी। लइका जाके माई से रोवे लागल कहे लागल बाबा का अरे हाथ जोड़ी अरे त चूमी ले अरे चरानावा ए मैया बता दे माई की बाबूजी के रहले है तकरा है उनकर
चार गो पर भारी पड़ गए मर्दे। ए महाराज जब इतना बात गया सुर अपन माई से पूछलस, माई कहले कि बबुआ सनातन धर्म में कोनो भी मेहरारू अपन मर्द के नाव ना धरेली। जाके चुनिया नाम के गोदासी भी ओकरा से मैं बात पूछला, चुनिया से जाके पूछले, चुनिया कहला जे तहार बाबूजी के नाम त्रिपुरासुर रहे, तार बाबूजी के भगवान शंकर छल से मार देले। लइका क्रोध से तमतमा गईल, चाहलस जे बदला ले ली। अनेकों प्रकार के इजा ले कथा बा। लइका विद्या प्राप्त करे गईल बा, कहीं कहीं लिखल बा जे कोलाहल पर्वत पर तपस्या करे गईल बा। भगवान विष्णु के खुश क लेलस। भगवान विष्णु कहले जे का चाही? लइका कहला जे हमरा ई वरदान दी कि आज के बाद जे भी हमर शरीरिया में छुए ओ सीधे स्वर्ग वैकुंठ चला जाए। यमराज के दरवाजा खाली होके लागल। यमराज भगवान ब्रह्मा के लगे आइल बड़े। भगवान ब्रह्मा के लगे आके कहले जे हमार काम का बा जब केहू नरक में जइते नहीं खेता। तब कहले जे भगवान ब्रह्मा भगवान विष्णु से कि कोनो उपाय करके कर शरीरिया मांग, एकरा मार, ना मरबतेहू अपन बाप तरे तहलका मचा दी। महाराज भगवान विष्णु के कथना अनुसार लइका के शरीर मांग लेवल जाता कि हमनी के यज्ञ करे के बा, यज्ञ करे के बहाने से लइका के शरीर मांगल जाता। आज जब ओकर लइका के शरीर पर छाती पर मलिकार 54 गो वेदी बनावल गई। आज भी वहां बा गया विष्णु पथ में 54 गो वेदी बनावल गई बाबा। 54 गो वेदी के बीच में जब अग्नि कुंड जोड़ल गई, छाती के बीचों बीच लागल लइका के छाती जरे, लागल छाती हिरावे। समस्त देवता में त्राही त्राही मच गई, त्राही त्राही मच गई। गया असुर जब छाती हिलावे लगल त अरे कि लागल हिलावे गया शरीरिया, खलबली मचल बा चाहू और बबुआ, चाहू और खलबली मिल गई चारों ओर। कि खलबली मचल बा चाहू और करना तो कोनो करना उपाय लागल डोलावे गया सुर शरीरिया, खलबली मचल बा चाहू तो कोनो करना, अरे तो कोनो करना उपाय। लड़का के शरीर हिलल ना बंद भइल। गया सुर के ब्रह्मलोक में प्रेतशिला रखल रहे, प्रेतशिला नाम के पत्थर उ ला के छाती पर धरल गई, तबो न हिलल बंद भइल। मात्र जैसे 2 लाइन बात चल बा भाई हमर कह के पूरा कर दिया।